सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन डीपी में लगौलन तिरंगा। छोट उपग्रह अपना साथे ले जाए इसरो के नया रॉकेट। सुप्रीम कोर्ट आदेश देलका हे कि अभ्यारण्य के 1 किलोमीटर के दायरा में कोई तरह के खनन न कैल जाए। 4325 राजस्व कर्मचारी के होयल बहाली। दूध और लावा के साथे लोग कैलन नाग देवता के पूजा, मांगलन मन्नत। नेशनल हेराल्ड के दफ्तर पर ईडी कैलक छापेमारी, अहम दस्तावेज कैलक जब्त। पार्थ चटर्जी पर एगो महिला फेंकल चप्पल। शिवहर मोतिहारी सड़क पर चढ़ल बाढ़ के पानी, आवागमन हो गेल ठप। दिल्ली हवाई अड्डा पर एगो विमान के नीचे घुस गेलक कार। ताइवान पहुंचलन नैन्सी पेलोसी, चीन जतौलक विरोध, कहलक कि आग से न खेले अमेरिका। पाकिस्तान में एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गेल, जेकरा में 6 गो सेना के अफसर मर गेलन। मालदीव के आर्थिक मदद करत भारत। अल जवाहिरी के मौत के बाद सैफ अल आदिल संभार सका है अलकायदा के कामों। आजादी के अमृत महोत्सव के तहत सीआरपीएफ के जवान बोध गया में निकालन बाइक रैली। गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन कहलन कि पटवन लेल किसान सभे के भेटाए कम से कम 16 घंटा बिजली। मगध विश्वविद्यालय बोध गया में धरना पर बैठल कैकन गो लैकन के तबियत बिगड़ल, डॉक्टर कैलन जांच। अब कुछ खेल के समाचार। लॉन बॉल्स में भारतीय महिला टीम रचलन इतिहास, जितलन स्वर्ण। टेबल टेनिस में विकास ठाकुर के भेटायल स्वर्ण, 32 स्वर्ण, 22 रजत, 25 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया नंबर 1 तक 5 स्वर्ण, 4 रजत, 3 कांस्य के साथे भारत नंबर 6। एशियाई कप में ई महीना 28 अगस्त के भिड़तन भारत और पाकिस्तान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य में 3 दिन आउ बरस सका है पानी। बाकी साथे साथे मौसम विभाग यहू कहलक है कि अगस्त और सितंबर महीना में मानसून रहत कमजोर। कोरोना भी बढ़ रहा है देश में, इले मुंह होना पर मास्क भी जरूरी है। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।